तुम पुलके निज देही कहती राजा मुख चाही हे भाग्यवंत नृपवर गरिष्ठ प्रश्न ए तोहर पचारू जीव लोक हिते जे प्रश्न अच्छी तोर चिते श्रोतव्य प्रश्न अच्छी जेते आगम निगम उकते सहस्र सहस्र पकारे प्रश्न जे अच्छी संसारे गृहे थाई आत्मार हिते ज्ञान नाही आयुष क्षय न जानती विषय अर्थ नित्य चिंती निद्राह रही अर्धवेळ अथवा बधू संग मेल दिवसे अर्थ चिंता कूल कुटुंब भरणी व्याकुल पुत्र कलत्र धन पाई आनंदे तांक मध्ये थाई विष्णुर माया नित्य चिंती निकटे मृत्यु न देखंती मरण देखु थाई डोले अज्ञानी भ्रमे सुख भोले एणु संसार प्राणींकर आत्मार गति अगोचर एणु संसार भाव तेजी आत्मार गति चिते भजी जे हरि सर्व घटे पूरे निर्लेप बाह्य अभ्यंतरे तार महिमा शुणी कने नामकु उच्चारी बदने एक कथा सांख्य जोगे जानी स्वधर्म निष्ठा परिमाणी जन्मर लाभ ए प्रमाण अन्ते सुमरे नारायण पूर्वे निर्मल मुनि जेते तत्व विचारी वेद मते विधि निषेध दूर करी कृष्णर भाव हृदय धरी एणु सुसाधु अनुक्षणे गान्ति शुणन्ति श्रवणे ए भागवत धर्मवाणी ब्रह्म समाने परिमाणी द्वापर जुग आदि काले मुहि अनेक शिष्य मेले मोर जनक व्यास मुनि तांकर शिक्षा मुहि घेनी निर्गुण मार्गे दृढ़ चित विष्णुर भाव हेला जात निश्चल जोगे मन थोई जहा अभ्यास करिबई कहिबा तोर आगे ता
साधन पुण्य देहा जे भागवत बाणी कने शुणंती श्रद्धा अवधाने मुकुंद पादे तांक मन निश्चले रहे दिन दिन निर्भय पथे चित्त रहे तांकु न लागे मृत्यु भये जोग अभ्यासी जोगी जने दीर्घे बंचंती जोग ध्याने मुहूर्त मात्र कृष्ण वाणी जे शुणे जे बा मुखे भणी जे प्राणी आत्मा को धारे कि भाव बहु संवत्सरे पूर्वे खट्वांग राजा थिला स्वर्गे देवंक हित कला रिपुनी बारी गुरु पासे मिलिला भक्तिर विश्वासे देवे बोइले मागवर ता शुणी कहे नृपवर आयुष अछि मोर जेते देवे कहिले शास्त्र मते मुहूर्ते अछि तो जीवन ता शुणी संतोष ता मन बोलई बरे कार्य नाही क्षीण आयुष मोर देही मुहूर्ते नाम उच्चारिला अन्ते से गोविंदे पशिला एबे शपथ दिन जाए जीवन अछि तोर देहे एबे हरिंकु आश्रय कर श्रवणे बदने उच्चार जे अंत काले हरिबाणी मुखे उच्चारी कने शुणी जेते विषय आत्मा भेदी असंग अस्त्रे ताहा छेदी बेगे पसंती कृष्ण भावे शुण कहिबा तोरे बे जे प्राणी अंत काले जानी आत्मार गति मने गुणी गृह उपेक्षी चले बने तप आचरे दुख सवे स्नानकु सारी शीत जले बसी निश्चले वृक्ष मूले अभ्यास करी शुद्ध मने त्रिवृत ब्रह्म सुमरणे प्राण पवन जोगे रुंधी सकल इंद्रिय निरोधी बुद्धि सारथी आश्रय करी विषय समूह निवारी कर्मे चंचल मन चले निरोपी कृष्ण पाद तले एका शरीर चिंती नीते बंचिब अनुक्षणे शांते।
ଯେତେବେଳେ ଜ୍ଞାନ ପ୍ରସରଇ ନିଶ୍ଚଳେ ସ୍ୱଭାବେ ମନ ଦୁଷ୍ଟ ପଣେ ଆବୃତ ରଜସ୍ତମ ଗୁଣେ ଏଣୁ ଧାରଣା ଆଶ୍ରେ କରି ମନର ମଳ ଅପହରି ଏମନ୍ତେ ଯୋଗର ଧାରଣ ଯୋଗୀର ଭକ୍ତିର ଲକ୍ଷଣ ଧାରଣା ଯୋଗ ଚିତ୍ତେ ଧରି ଏମନ୍ତେ ତରେ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଧାରଣା ହନ୍ତେ ସୁନିଶ୍ଚଳ ବେগে ହରଇ ମନୁମଳ ଯୋଗୀଙ୍କ ଧାରଣା ଏମନ୍ତେ ଶାସ୍ତ୍ରର ଅନୁଭବ ମତେ ଗୁରୁ ବଚନ କେବା ଜାଣି ଯୋଗ ଧାରଣା ପରିମାଣି ଏଣୁ ଅଭ୍ୟାସ ପ୍ରାଣୀ କରେ ହେମନ୍ତ ମନୁମଳ ହରେ ଜିତ ଆସନ ଜିତ ପ୍ରାଣ ଜିତ ବିଷୟ ଇନ୍ଦ୍ରିଗଣ ସ୍ଥୂଳ ଶରୀରେ ବୁଦ୍ଧି ବଳେ ମନକୁ ସ୍ଥାପିବ ନିଶ୍ଚଳେ ବିଶେଷ ଗୋବିନ୍ଦ ଶରୀର ସ୍ଥୂଳଙ୍କ ମଧ୍ୟ ସ୍ଥୂଳତର ଯହି ସଂସାର ପରିମାଣ ଭୂତ ଭବିଷ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବସେ ଯାର ଦେହେ ସପ୍ତାବରଣେ ଯୁକ୍ତ ହୁଏ ବିରାଜ পুরুষ মধ্যে বসে ধারণা অনুবাদে ব্রহ্মাণ্ড চতুর্দশ পুর প্রমাণ শরীর যাহার শুণ কহিবা অধৌর্ধে বিরাট প্রতি অঙ্গ মধ্যে পাতাଳ বসে পাদ তଳ তা পাদ অগ্রের সাতଳ চরণ গুল্ফ মহিতଳ জঙ্ঘ যুগଳ তলা তଳ সুতଳ বসে জানু যুগে বিতলা তଳ উরু ভাগে জঘন দেশে মহিতଳ নাভি বিবর নবস্থଳ জ্যোতি সমূহ পরকাশে হৃদয়ে স্বর্লোক হি বসে কণ্ঠ আশ্রিত মহলোক বদনে বসে জনলোক ললাটে তপলোক বসে মস্তক দেশে সত্য বসে বাসব আদি দিগ পালে যা অষ্টভুজ এ শয়লে কর্ণ যাহার অষ্টদশা অশ্বিনী সুতে যার নাসা জ্বলন্তা অগ্নি যা বদন
নয়ন গোলক গগন সবিতা যার চক্ষু বেনি উদয় অস্ত পক্ষ বেনি যার ভ্রুভঙ্গ বেনি পাদ সলিল তাড়ু সর জীব তিনি বেদ যে ব্রহ্মরন্ধ্র বিকট তুণ্ড যম পদ যার তুম্ভে স্নেহ কলা অধ ঊর্ধ্বরে দন্তমালা নর উন্মাদ যার হাস যে বিষ্ণু মায়ারে প্রকাশ সংসার যাহার কটাক্ষ এ জীব লভেতা প্রত্যক্ষ ঊর্ধ্ব ওষ্ঠরে লজ্জা বসে লোভ বসই অধোদেশে ধর্ম বসই স্তন যুগে অধর্ম বসে ধর্ম ভাগে অন্ডে বসই প্রজাপতি বরুণ কোষে স্থিতি কুক্ষিরে সাগর নিচয় গিরি মানে যে অস্থি জয় সকল নদী নাড়ি যার বৃক্ষ ঔষধ লোমজার অনন্ত বীর্যে জহি বসে শ্বাস পবনে অণচাষে যাহার গতি জাণ কাଳ জীব ସଂହାର ଯାର ଖେଳ ପ୍ରାଣୀ ସଂହାର କ୍ରୀଡ଼ା ତାର ଶୁଣ ହେ ଗୁରୁ ବୀରବର সন্ধ্যা যাহার নিজ দাস প্রকৃতি হৃদয় যাহার যাহার মন নিশা কর বিজ্ঞান শক্তি যা মহিমা অন্তকরণ রুদ্র সীমা করভ অশ্ব অশ্বতর নখ সমূহে করিবর সে পশু মৃগাদি বিশেষে সর্বকল্পিত কটি দেশে পক্ষী যার ব্যাকরণ বুদ্ধি বিষয়ে মনুগণ যার নিবাস নর দেহ জহি কল্পিত মায়া মোহ গন্ধর্ব বিদ্যাধর আদি চারণ গণিকা প্রসিদ্ধি কিন্নর গণ যার স্বর বীর্যেরে কল্পিত ঈশ্বর ব্রাহ্মণ যার মুখু জাত ক্ষত্রিয় ভুজরু সম্ভূত উরুরু বৈশ্য উতপতি পাদরু জাত শূদ্র জাতি নানা প্রকার নাম বহি অভীষ্ট দেবে যার দেহি
কর্ম কাণ্ড যেতে যাহার কর্ম এ যুগতে এ মন্তে ঈশ্বরর দেহে বসে অসত্য সত্য প্রায় এ মন্ত স্থূল এ শরীরে ধারণ যোগে নির্বিকারে মন নিরোধী যোগ বলে বিষ্ণুর চরণ কমলে সর্ব শরীরে ভগবান তাতহু কেবা অছি অন্য সে সর্ব বুদ্ধি অনুভব জীব পরম ব্রহ্মলাভ স্বপ্ন জাগ্রতে যার অন্ত কে জানি পারে তা বৃত্তান্ত সত্য পরমা নন্দনিধি যার ভজনে সর্বসিদ্ধি জন্ম মরণ যার তহু কে অবা গোচরতা কহু হেমন্ত কহি সুখ মুনি হরসে হরি ভাব ঘেনি সানন্দে পরীক্ষিত মেলে যাহা কহিলে গঙ্গা কূলে দ্বিতীয় স্কন্ধে ভাগবত।